ओ लग्गी, एन नेम्हस एक्का। हिन्द पचोरा गही छछन मंजका ख़ोख़ा, या तो हिन्द देश गही आजाद मंजका ख़ोख़ा, कुँड़ुख़ भाखन परदअना खतरी गे, याने आदिवासी भाखन परदअना खतरी गे सरकारी धतम एकासे रई, अरा अदी गही खंजपा एकासे रई, अदिन एन इसन कुँड़ुख़र मझी ओन्द्रआ लगदन। हिन्द पचोरा इदा तो हिन्द देश गही छछन याने आजाद मना ती मुन्द लूर कुड़िया गुट्ठी गा जुक्किम रहचा। कटिक रहचा हूँ तो अन्नु बग्गे लूर कुड़िया मिशनरी तरती छोटा नागपुर पहटा ता आदिवासी किर्सुर गही टूड़ना बचना चाड़ेन पुराबअना मंधे कुलुरकी रहचा। इन्नेला अनभनिया सरकारी अरा तंगआ निजी लूर कुड़िया गुट्ठी चलरआ लगी। इबड़ा लूर कुड़िया नू बचतअना ही चिड़ऊ पचोरा भाखा हिन्दी तली। हिन्दुस्तान ता संविधान नू, आइन कानून नू चुक्की आलगान इदा तो अल्पसंख्यक लूर कुड़िया अरा आदिवासीर गही भाखन लूर कुड़िया नू बचतअना गही माध्यम इदा तो चिड़ऊ कमआ गे सराजाम नंजका रई। झारखंड अरा छत्तीसगढ़ राजी हूँ छिंडरका राजी बंचका ती दोय मुन्द बखर ती बग्गे मंजा केरा। झारखंड राजी एका बीरी ती मुहटान धरचा, आ बीरी ती इन्नु आदिवासीर दिम मुद्धा देवान, याने मुख्यमंत्री बन्नुम बरआ लगनर। पहें ने हूँ इबड़न ख़ोंड़हान अरा कत्थन तिहा संगे परदअना ही चिहुट मल नंजर। एका पंधे ती इबड़ा राजी बंचा, अबड़ा पंधे ही तिरहा मलका ती एकदा हूँ पूरा मना पोल्ला लगी। मई 2007 नू झारखंड सरकार हुकुम ओथरा का झारखंड सरकार ही धतम अर्जुर याने करमचारुर गे झारखंड ता नाख़ भाखा इदा तो कुँड़ुख़, मुंडा, हो अरा संथाली नू ती ओन्टा भाखा अख़ना दिम मनो। झारखंड सरकार तंग्है धतम अर्जुरिन आनिया का ने हरा इबड़ा नाख़ भाखा नू ओन्टे भाखा नू बलनर आर ओन चान सोय चंदो नू टूड़आ बचआ गे सिखनर हेबनर नेकआ। ई टिपचका सिया मुजुरका ख़ोख़ा आर ही परीक्षा होतारओ, एकदा आर ही नौकरी नू ओहदा अरगअना ही कमहड़ मनो, मने पदोन्नति गे आद ओन्टा जरिया मनो। झारखंड सरकार ही ई हुकुम मल छिंडरका बिहार सरकार ही पच्चा हुकुम एकदा चान 1953 नू उरखी रहचा, एका नू ईद आनका रहचा का दखनी बिहार तरा धतम अर्जुऊ ओहदारर, याने राजपत्रित कर्मचारीर गे ओन्टे आदिवासी भाखा सिखना मनो। आ आइन दिकिम दोहड़ानुम झारखंड सरकार हुकुम 2007 नू ओथरकी रहचा, अन्ने चान 2009 नू झारखंड सरकार ढिंढोरा नंजा का बाचू ख़द्दर अक्कु तंगआ अयंग कत्था नू, इदा तो कुँड़ुख़ कत्था नू, मने लग्गो होले मैट्रिक ही परीक्षा चिआ ओंगोर। एन्देर इबड़ा इरिम हुकुम ही पेसरना ओहदार एड़पा नू धतम अर्जुर मझी अरा मैट्रिक ही परीक्षा नू दमकर संगे मना लगी। एन्देर धतम अर्जुऊ ओहदारर ही नौकरी नू परदना ही कमहड़ इबड़ा भाखा मना लगी। लूर कुड़िया गुट्ठी नू हूँ कुँड़ुख़ अरा नन्ना मूद आदिवासी भाखा गुट्ठिन बचतअना ओरे नन्ना ही कत्था मसरत नंजका रहचा। तापुरन पुथी गुट्ठी हूँ लूर कुड़िया नू बचतआ खतरी गे झारखंड सरकार तरती चिपतारा। पहें अक्कु गूटी इदिन बढ़िया संगे ओरे मल्ला नंजका। छत्तीसगढ़ चान 2009 नू हुकुम ओथरआर गछरकी रई। आदिवासी पहटा ता लूर कुड़िया नू आदिवासी भाखा गही हूँ टूड़ना बचतअना ओरे मनो। छत्तीसगढ़ सरकार गही ई मेर हेचकद हूँ अक्कु गूटी नलख रूपे नू मल्ला बरचका। एन्ने मंजा होले कुँड़ुख़ कत्था गे हूँ कटिक कुन्दा परदा गे मौका ख़क्खरओ। अन्ने उड़ीसा सरकार हूँ कुँड़ुख़ कछनखरऊ पहटा नू इजका लूर कुड़िया नू कुँड़ुख़ कत्था ती लूर खट्टना ही मसरत नंजकी रई। एका पहटा नू ईर गही बचऊ ख़द्दर लूर कुड़िया नू सहपूरन आलगन नू बरनर अन्नु हूँ कुँड़ुख़ भाखन बचतअना ही चिड़ऊ रूपे नू मलम व्यवहार नन्तारकी रई। उर्मी बीरी एन्ने ढेसतारई का कुँड़ुख़ कत्थन बचतअना ही चिड़ऊ कमआ ख़ने हिन्दी अरा बिलायती इदा तो अंग्रेजी सिखरना नू मस्किल मनो कालो। एकदा मेच्छा बचना नू व्यवहार मनी। ई इल्चका मानिम सत्ते हूँ लग्गी। एन्देरगे का कोहा लूर कुड़िया गुट्ठी नू बत्तआ गे तरियाचका संजगी कुँड़ुख़ भाखा नू मल ख़क्खरी। बत्तअना मल ख़क्खरना ओन्टे मस्किल कत्था दिम तली। कुँड़ुख़ कत्था गही कपड़े ख़ोटरका का अदी गही चिन्हर कजरका ख़ोंड़हा खुर्जी, पट्टी, कीड़ा, ओनका अरा भकुआ रूपे नू जोड़ुरकी रई। अरा इउँ चड्डे बचआ गे सहपूरन संजगी चिअना नू ख़ोख़ा मनी काली। अख़ुर बचऊ कुँड़ुख़ ख़द्दर तंगआ नौकरी चाकरी बेद्दा गे नन्ना कत्था नू बचउर ती ढेड़ खोया बुझुरनर। झारखंड राजी नू गड़सर 3 गोड्डिम, यानी 3 करोड़ आल गन रई। अन्नु गड़सल 81 सुड्डिम, यानी 81 लाख आदिवासी जाइतर रअनर। इउंदा बग्गे आदिवासिर गही आल गन मन्नु ती हूँ एका आदिवासी भाखा हूँ एन्ता राजी भाखा ही ओहदा चान 2010 गूटी उल्ला ख़क्खा। पहें झारखंड ता आदिवासिर तूड़ुर कलाकार अरा बचउर गही जुरुम जुट लक्कर रअना ती अगस्त 30, 2011 नू कुँड़ुख़ भाखा संगे नौ गोटन आदिवासी भाखन राजी ही एन्ता भाखा ही मंजूरा मंजा। अक्कु लूर कुड़िया, नौकरी ही परीक्षा अरा सरकारी धतम नू कुँड़ुख़ ही व्यवहार मना गे ओंगो। गोस्सनर कॉलेज राँची नू मुन्ता खेप, मने पहला खेप कुँड़ुख़ बत्तअना ही ओरे चान 1971 नू मन चुकुरकी रहचा। राँची यूनिवर्सिटी नू कुँड़ुख़ बत्तअना सिखाबअना ही नलख चान 1980 नू ओरे मंजा। अरा चान 1981 नू राँची यूनिवर्सिटी नू झारखंड राजी ता आदिवासी भाखा नू बच केरमे इदा तो सिलेबस कमना, पुथी चिपतअना, अरा कोहा लूर कुड़िया गुट्ठी नू अदिन बचतअना, बचउरिन एरना खोजना, अरा मसत नना टीप कमआ खतरी गे ओन्टा छिंड़रका डाड़ा ट्राइबल लैंग्वेज डिपार्टमेंट ही खुटा गड़तारा। राँची यूनिवर्सिटी ता ई डाड़ा ही नलख मानिम दौ रई और मुन्दभारे परदनुम काला लगी। ई डाड़ा ही खंजपा दहदर मन्नुम काला लगी। ई डाड़ा ही लेके अनभनिया कोहा लूर कुड़िया गुट्ठी ता बच केरमे नू कुँड़ुख़ अरा नन्ना आदिवासी भाखन मेसना मंजा। इत्तु के कुँड़ुख़ ख़द्दर नू हूँ ओन्टा कुना ख़ोरना अरा रिरियारना एथरआ हेलरा। तंगआ अयंग कत्था नू टूड़ना बचना नू अजगड़ मया और रुचना बचऊ पेल्लर जोंख़र नू मनी। राँची यूनिवर्सिटी ही ओन्टा और कोहा नलख ईद का अगस्त 26, 2006 उल्ला नू कुँड़ुख़ भाषा का मानकीकरण ही पैत नू रोजोटी, यानी सेमिनार ही समाजोरी मंजा। ई रोजोटी नू अकय बग्गे कोहा कोहा लुरगर कुँड़ुख़र ख़ोंड़रका रहचर। अन्नुम डॉक्टर नारायण उराँवस ही अरजाचका, सरियाचका कुँड़ुख़ लिपि एकदन तोलोंग सिकी बअनर मंजूरा ख़क्खरा। तोलोंग सिकी ही माने मनी एरका साड़ा। ईद मानिम कुँड़ुख़ लिपि हिके और ई कुँड़ुख़ लिपि बरआ ख़ने ओन्टा कुँड़ुख़ भाषा नू परदना नू ओन्टा मील गही पत्थर साबित मंजा। इन्ना खतरी गे एवंदम, फिर बरओ निम्है संगे पुना वीडियो नू ओन्दरा और निमन पुना पुना कत्था तेंगो। इदा चिआ, ओ लग्गी।